ए स्वीटी, ए स्वीटी, बेटी पाणी ले आइए एक गिलास। ले बेटा। ए, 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 मधु, तेरे ती कै बार कह राखी सै, काम ना करया कर, बैठ जा। ए बेबे, काम तो करणा ही पड़े है। ए बेटी, थोड़ा ध्यान राख्या कर। तू ये ठा के किम्मे हो चाल पड़े सै, जै किम्मे ऊंचे नीचे पे पां आ गया तो बेटा दिक्कत बन जाएगी। बाबू, मन्ने तो कई बै कह ली, मानती ए ना। बावली सै या, इका तो दीदा ही ना टिकता। तन्ने कोई भी काम हो, मन्ने बता दिया कर, तू ना दुखी होया कर। ठीक सै। आए, ईब समझाई थी, तू माने नी, मेरा काला मुंह करवाओगी। आए, जब यो काम तो हल्का फुल्का सै, यो तो मैं करे सकूं सूं। तू जाके बस आराम कर, तन्ने और कुछ नी करणा। काम करण ती मैं रही र। बेबे, तू कितना करेगी? सारा दिन लागी रह है। जापे में तै उठ के तू चाहे सारा कर लिए, पर ईब आराम कर ले जाके। जा। ठीक सै। अरे यूपी आली, कित गई थी? जेठ जी राम राम, मैं तो थारे घर गई थी, फेर थाम नू कहोगे या तो नू कहवै सै, मैं तो कुछ कहती ए कोन्या। मैं तो थारे घर गई थी, थाम जेठानी तै इतना काम क्यों करवाया करो? वा बड्डी रही, वा पां भिड़ाती हांडै, उसतै काम करवा लिया करो थाम। हैं? बता, इब्बे तो उसकी हालत घणी खराब है बिचारी की। अरे तैं इस घूंघट नै क्यों दुखी कर रही सै? क्यों उसके घेर से लाण लाग रही सै? हैं जेठ जी, गांव वाले तरह तरह की बात बनावेंगे, नू कहवेंगे या तो मुंह दिखाती फिरै। अर आपने तो पता है, मैं कुछ ना कहती, फिर भी गांव वाले नू कहवै, या तो नू कहवै सै। अरे गाम कै मार गोली, समझ गई? अरे इसा रसगुल्ला सा मुंह दिखाण ताईं होया करे, ठीक है? अर तू नू बता, वो घर न गई थी, किमे चाह पाणी प्याई तेरी बेबे ने? जेठ जी, मैं सोचूं तो थी अक मैं चाह पी लूं, फिर मन्ने नू ए ना कही। आपने तो पता है, मैं कुछ ना कहती। मन्ने नू सोची, मैं अपने घर जाके न पी लूंगी। आप आ जियो सांझ ने म्हारे घरां। अर है नी, म्हारे चीनी खत्म हो रही है, अर मन्ने ठंडा मंगवाया था तड़की, ओ बाळकां ने सपड़ा दिया। सांझ ने आते हुए कैंपा ले आइयो एक। बस कैंपा? चिंता मत करे, मैं सांझ ने कैंपा ले आऊंगा तेरे खातर। ठीक सै, अर आ जाया कर। ठीक है जेठ जी, मैं तो नू ए ना आती, फेर नू कहेंगे या तो घणी बोले है। मैं तो कुछ नहीं कहती, आपने तो पता है मैं कुछ ना कहती। कौन कहे या बात, तू घणी बोले है? अरे तू तो एकदम कती नू सूधी गा की ढाळा सै, हैं? ठीक सै। ठीक है जेठ जी, मैं जाऊँ हूँ। मैं सांझ नै आऊंगा। ठीक है तो। ठंडा लेके। बाय। आए, तू सारा दिन काम लागी रह सै, ले ये तो मैं छोल ल्यूंगी। ना, ये भी मैं छोल ल्यूंगी। तू तो बस इब आराम कर अर इसका ध्यान राख, ठीक? ए, मेरी आदत इतनी क्यों बिगाड़े सै बेबे, अक मेरे तै जापे में तै उठे पाछे भी काम ना होवेगा। फिर पाछे के मैं किते जा रही सूं, आड़े ना सूं। कोई बात ना, ये तो मेरे करण के काम सै, बैठी बैठी मैं कर ल्यूंगी। ल्या दे। माने नी। ए, तू सारा दिन ना लागी रह सै। चल ठीक सै, इतणे मैं धार काढ़ आऊं। ठीक सै। सारा दिन काम कै लागी रह सै। मेरी बेबे कती लक्ष्मी का रूप सै। ए जीजी, राम राम। ए राम राम बेबे। ए जीजी, तू के कर रही है? ए धार काढण आई थी। अच्छा ए, ए जीजी, मैं तो नू कहूँ थी, मैं तो कुछ कहती ए ना। फेर थाम नू कहोगे, या तो नू कहवै सै। तू उस मधु तै काम करवा लिया कर, तू सारा दिन लागी रहवै सै, वा पड़ी ना रहवै पूरा दिन। ए जीजी, एक तो वा मेरे तै छोटी, ऊपर तै किसे सूल, उस पै क्यूकर काम करवा लूं? ए जीजी, मैं तो नू कहूँ थी, ए मैं तो कुछ कहती ए ना, फेर थाम नू कहोगे, या तो नू कहवै सै। तू उसनै घणी सिर पै ना चढ़ाया कर, वा थारे सर पै चढ़ के नाचैगी। ए यूपी आली, फालतू तो बोलै मतना, जाके अपणा काम कर ले। मन्नै सारा बेरा सै, मन्नै के करणा सै अर के नी, ठीक सै? ए जीजी, मैं तो नू कहूँ थी, मैं तो कुछ कहती ए ना, फेर थाम नू कहोगे, या तो नू कहवै सै। मैं तो कुछ कहती ए ना। ए जीजी, मैं तो नू कहूँ थी, ए मैं तो कुछ कहती ए ना, फेर थाम नू कहोगे, या तो नू कहवै सै। ए तू इस हालत में भी काम करै सै जीजी? ए वा धार काढण जा री सै, सारे घर का काम वा ए ना करै सै। मैं तो बस न्यू है, यो हल्का फुल्का बैठण का काम कर ल्यूँ हूँ। ए जीजी, मैं तो नू कहूँ, ए मैं तो कुछ कहती ए ना, फेर थाम नू कहोगे, या तो नू कहवै सै। ए वा घेर में बतळावै है, चार लुगाइयां के बीच में बैठ के नै। मन्नै उस तै नू कही, तू घरां चली जा। नू बोली, जीजी, मन्नै तो घरां छोड़ राखी है काम आली। बता, फेर थाम नू कहोगे, या तो नू कहवै सै, मैं नी कहती कुछ भी। ए यूपी आली, अपणी चोंच नै माड़ी बंद राख्या कर। तू ये मट्टा भेड़ कराती क्यों हांड्या करै? ए जीजी, मैं ना करवाती कुछ भी, ठीक है? ए मैं तो कुछ कहती ए ना, फेर थाम तो नू कहोगे, या तो नू कहवै सै। अपणे आप ए देख लिए उसनै। जा तू अपणा काम कर ले अर मन्नै भी कर लेण दे, ठीक सै? मैं घणा काम ना करती, सारे काम नै वा ए संभाल री सै। ए जीजी, मैं तो नू कहूँ थी, ए छोड़, मैं तो कुछ कहती ए ना, फेर थाम नू कहोगे, या तो नू कहवै सै। बेरा ना लोग फोन क्या खातर ले रहे हैं, बस तले भी ना गिरते इन फोनां नै, 20 बै मिला लिया होगा। आए बोड़िया, कित हांडै तू नून की नून लांदी दोफारी में? पाणी आ रहा था, पाणी नी भरणा था, ये सारे भांडे खाली पड़े। तू तड़की सांझ इन मुच्छां के मरोड़ी लाए जा सै, तू नी भर सकता पाणी? तू आड़ै बरात म्ह आ रह्या है? बरात में ना आ रह्या मैं, आड़ै मूछ बधाण खातर आ रह्या हूँ। सामण में पींग नी घलैगी इन पै। अरे यो घूंघट खोल री तू, तेरे माँ बाप नै या शिक्षा दी है? बताओ, फेर नू कहवै या तो इतनी बोलै सै, मैं तो कुछ कहती ए कोन्या। यो नू कहवै घूंघट कर लिया कर, अर वो नू कहवै घूंघट खोल लिया कर। कौण कहै घूंघट खोल ले? वो कालू। मैं देखूंगा उसनै, म्हारी बहू नै कुकर कहण लाग रहा है वो। देखणा के है, सांझ आड़ै आवैगा, एक बोतल कैंपे की भी ल्यावैगा। आण दे फेर उसनै आज, याड़ै देखांगे। जाके तू टिकड़े टाकड़े सेक ले, बेरा ना पेट में के हो रहा है, भूखे मर गए कती। अरे तू भी ठा ले ना फोन नै। सै के? हैं? हाँ, आजा, आजा, आजा। आजा, बैठ जा। कोई कोन्या। खोलूं? छोड़ दे, मैं अपने आप पे खोल लूंगी। कती नू फ्रिज में लागी ओड़ ल्याऊं तेरे खातर। सारी ना पिए। अच्छा, तन्ने प्याऊंगा सारी तो मैं। ले। पी जा, पी जा, अर यो भी खा। देख, ये भी ल्याऊं मैं तेरी खातर। ये तो किमे थोड़े से हैं। और ल्या दूंगा, चिंता क्यों करे है? ए ले। हाँ, हाँ, बढ़िया है ना? खा ले। मैं भी खा लूं। अच्छा। वो रावण तो नहीं है मुच्छा आला? ना, कोए कोन्या। हाँ, मन्नै उस तै डर लागे। मैं तो जब भी आऊं, वो बैठा दिखे। अर मैं तो उल्टा चल्या जाऊं, सही बताऊं। मैं नू कहूं थी, किसी ने देख्या तो नी तू? ना, मैं ना देख्या किसी ने, मैं लुक छुप के आया सूं। अच्छा। हाँ। और खाओगी? ना, बस मैं तो छक ली। अच्छा, मैं खा लूं? अरे, एक काम करिए, मैं आज सांझ नै एक नींद की गोली दूंगा तेरे ते। ना, मन्नै तो बिना गोली के नींद आ जाया करे। अरे बावली, तू ना सुवाणी। अच्छा, और कौन? तेरा सुसरा, वो रावण सी मूछां आळा, हाँ। उसने दे दिए, वो गोली खा के सो जागा। हाय, ठीक है। फिर रात में तू अर मैं डिस्को डांडिया कर। अरे रुक, तेरा डांडिया मैं कराऊंगा, हरामजादे। चल। छोड़ दे, छोड़ दे। अर तू न्यू कर, इसके बाप ने ल्या बुला के बोहड़िया, इसने मैं देखूं हूँ। अर मैं तो न्यू कहूँ थी, चल छोड़ो, मैं तो कुछ कहती ए ना, फेर न्यू कहोगे या तो न्यू कहवै सै। बेरा ना आज वो छोरा भी कड़े मर गया। न्यू नहीं के ले भाई, बाबू का होक्का भर द्यां। वो ताऊ जी, मैं न्यू कहूँ थी, चलो छोड़ो, मैं तो कुछ कहती ए ना। हाँ बेटा, खामखा की बात कहनी भी ना चाहिए, अच्छा ना लागता। ताऊ जी, मैं तो न्यू कहूँ थी, आपने मेरा सुसरा बुलावे था। अच्छा। हाँ। चाल तो फिर होक्का आके ही पीऊंगा। वा स्वीटी और मधु कित सै? वे भीतर नै हैं बेटा, फेट ले, ले मैं जाऊं। ए जीजी, मैं तो न्यू कहूँ थी, ए मैं तो कुछ कहती ए कोना, फेर थाम न्यू कहोगे या तो न्यू कहवै सै। तू तो बढ़िया नोट गिणे है। वा तेरी जेठाणी तो मेरे तै न्यू कहवै थी जीजी, मेरी देवराणी तो जमा नंगड़ घर की सै, अर थाम तो जमा नंगे भूखे घर के सो। अर तेरी माँ नै तो एक ए बेड दे राख्या सै, अर वो भी चरड़ चरड़ बोलै सै। अच्छा ए, वा मेरे बारे में न्यू कहवै थी? हाँ जीजी, और के। वा घणा धन्ना सेठ की बेटी सै। ए उसके तो सीधे कोथली भी ना आते, वे भी मेरे भाई दे के जां सैं। पर एक बात बता, वा मेरे पे काम तो ना करवाती कुछ भी, सारा काम आप लागी रह सै। ए जीजी, वा तेरा पागल बणावै सै, वा घणी चालू लुगाई सै। तू है नी उसनै एक दो बै काम की नाट के नै देख, फेर देख तू उसके रंग ढंग। तू ठीक कह सै जीजी, आज मैं उसनै काम की नाट के देखूंगी, जब देखूंगी देखां के कहवै सै। ए जीजी देख, मैं तो कुछ कहूँ ए कोन्या, ना तो फेर न्यू कहवेंगे या तो घणी बोलै सै। देख जीजी, मेरा तो नाम लिए ना, ठीक सै? तन्नै तो बेरा है, मैं तो किसी तै कुछ कहती ए कोन्या। ए तू बेफिक्र रह, तेरा नाम ना ल्यूं मैं। इब तू जा, इब मन्नै देख तू, मैं के करूंगी। अच्छा, ठीक कह सै या। यूपी आली भी कई बार काम की बात कह दे सै। आज उन्हें काम की नाट के देखूंगी, जब देखूंगी देखां के करेगी। ए, आ जा यूपी आली। और जीजी, ठीक सै? कती ठीक ठाक बे। अच्छा ए, ए मैं तो न्यू कहूँ थी, मैं तो कुछ कहती ए कोन्या, फेर थाम न्यू कहोगे या तो न्यू कहवै सै। मैं मधु धोरे तै आई थी इब। अर जीजी वा मेरे तै न्यू बोली, अक तेरे तै सीधे कोथली भी उसका भाई लेके ना आवै सै, तेरा भाई तो तेरी जात भी ना पूछता। मधु नै कही सै या बात? हाँ जीजी। देख जीजी, तन्नै तो बेरा है मैं कुछ ना कहती। ए शुरू में नई नई थी ना, जब एक दो बै ल्याए थे, इब तो वे उस्से का पीलिया देणे नै नाट रहे सै। मेरे तै सीधे कोथली कित तै ल्यावेंगे? ए जीजी, तू ना घणी भोली लुगाई सै। तू देख, काम कर करके नै देख जमा सूखदी होई आवै सै, अर उसनै देख खा खा के नै जमा झोटा होंदी आवै सै। ए इस हालत में उस पै क्यूकर काम करवाऊं? अर ऊं भी वा तो सारे कामां कै नै हाथ घालै सै, मैं ए ना करण देती। ए जीजी, मैं के कहूँ तन्नै, मैं तो कुछ कहती ए कोन्या। ए तू घणी भोली सै, वा घणी चालू लुगाई सै वा। तू है ना उसतै एक दो बै काम की कह के नै देख, जब तू देख उसके रंग ढंग। अर देख जीजी, मैं तो कुछ कहूँ ए कोन्या। देख तू मेरा नाम ना लिए, ठीक सै? आए, इसी हालत में क्यूकर करवाऊं? ए तू देख तो, वा तेरी चुगली घणी करै सै। बेबे, चुगली तो करै सै। अच्छा जीजी, मैं तो जाऊं सूं। देख जीजी, मैं तो न्यू कहूं थी, मैं तो कुछ कहती ए कोन्या। अर देख तू मेरा नाम ना लिए, ठीक सै? अर इब मैं जाऊं सूं। ठीक सै बेबे। कह तै ठीक सै यूपी आली। इसी जात तारया करै, सीधे कोथलियां तै क्यों लाणे दे दिए? मैं देखूंगी उसनै। अरे दिलबाग। हाँ भाई। अच्छा रे, आ गया। के कह था? हाँ भाई। अरे क्यूकर याद करया भाई? अरे भाई, करया था याद, एक काम खातर सै। हाँ, बता। वो तेरे आला कालू कित सै? अरे कालू, अरे मत बूझे भाई, पूरा दिन गया, आज ऊकी शकल नहीं दिखी सै। मैं तो होक्का भरता भी याद कर रहा था उन्हें। शकल दिखाऊंगा तन्ने उसकी, उसके लक्षण अच्छे ना है भाई। के बात होगी भाई? बूझ लिए, इब तेरे आगे ले आऊं हूँ। कित सै? देख, यो रहा तेरा कपूत। देख, इब इसकी नाड़ ल्याऊंगा घसीटता ओड़े। चल रे, तेरा बाप आ रहा है। संभाल ले अपनी इस गिरी होड़ औलाद ने। अरे, यो भाई, पीट क्यों राख्या है तन्ने? पीट? यो मेरे छोरे की बहू ने कुरकुरे खुआवे। अच्छा। चिप्स खुआवे। अच्छा। ठंडे प्यावे। अरे। अर साथ साथ में मुंह खोल खोल देखे। अच्छा रे। या तो तेरी शर्म थी, इसके मारे मारे हैं। अरे इसने समारा भी के? न्यू बता, कितनी देर पीट्या यो तन्ने? कुछ नहीं, एक आधे घंटा हाथ साफ करया है। गलती करी तन्ने। अरे, यो तो 2 घंटे पिटवावै था तन्ने। मार साले का। ले, ये अपनी बहू ने बेबे नहीं कहे। सुन भाई। अर सुणे, घर में मत बड़ जाइए, ना तो जान ते मार दूंगा तन्ने। जान ते मार देगा, इब भी मार देगा। अरे सुन भाई, देख, बोड़िया थी, घर की बात घर में सही न कर दे, आड़े ही खत्म। भाई, दिक्कत जब बने, जब भाण बेटी होए। बोड़िया की तो कोई बात ना, हम दोनों भाई सां, हैं? धोखा लाग गया था देवर जेठ का। घर की बात सै, बाहर कोई सुनेगा, बेइज्जती होगी अपनी। इब भी कसर रह रही है बेइज्जती होण में। रे, इब्बे बाहर बात ना गई। हे, काम की सोच तू। बैठ जा, बैठ जा। भाई, बैठण वाली बात इसी है। हाँ। खून ले रहा उबाले। तेरे बाकी में होंदा हो तो कर देना, मारांगे जान ना, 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 ना। तू बैठ। इकी खाल न तारूंगा, तू देखिए। देख लेंगे ले भाई। के गोड्या ने तोड़ के गेरूंगा भाई मैं। बड्डा भाई है तू, हमने तो तेरे ऊपर छोड़ दिया। हाँ, तू चिंता मत करे। बाकी समझा दिए। समझा दिया। तेज मत बोल, कसाई, दीवारां के भी कान हो सै। अपनी बेइज्जती खुद लाग रहा ओ भाई, समझा दिए। अरे समझा दूंगा। छोटे करांगे कति छोटे छोटे। इब चुप हो जाएगा? चुप सूं मैं, बाकी नहीं रह रही है। हाँ, ठीक सै। समझा दिया उसने। ना, समझा दूंगा। आज तो तेरा बाप बचा लेगा, तेरी माँ का लोग। आगे उलाहने में फंसिए, चाहे काट के भी हमने बेटे तू नाली में के निभाया, तो कौन चौधरी आदमी कहेगा? देख क्यूकर पसरी पड़ी है, काम का हाथ नी लाणा अर धड़ी खा ज्या है। मधु, ले झाड़ू काढ़ ले। तन्नै दिखती नी मेरी हालत के हो रही सै? मेरे पै झाड़ू लिकड़ै है? जा न्यू कर तै, मेरी खातर एक कप चा बणा ल्या। बेबे, मेरे पै कुछ काम ना होवै, मेरी आसंग कोन्या, ठीक सै, अर मेरे तै कुछ काम बताण की जरूरत भी नी है। आए, झाड़ू काढण में तो जोर पड़ै सै, चा बणाण में भी जोर पड़ै सै के तेरे? खड़ी खड़ी वा तो बणा ए सकै सै। ठीक है थी यूपी आली, इन्हें काम की नाट के देखूं, जब तो बेरा पट्टैगा इसके रंग ढंगा का। यूपी आली ठीक कह थी, नाटगी ना काम नै, देख लिए इसके रंग। न्यू के घूरै सै, एक कप चा की कही सै। फिर महारानी, चा तू अपने आप नहीं बना सकती? आए, तू क्यूकर बोलै सै ओड बड़ी नै? तेरी जेठानी लागू सूं, बोलण का सहूर कर ले। जेठानी ए तो लागै सै, सासू तो ना लागती। ए बेबे, तन्नै तो अपणे रंग दिखा दिए। अर तन्नै के दिखा दिए? तू मेरे तै पहले काम की कह्या भी ना करती, इब के हो गया तेरे? अर तू के कह थी, मैं नंगड़ खानदान की सूं, मेरे बाबू नै एक बेड दिया था, वो ए मरड़ मरड़ बोलै सै। मन्नै तो किसे तै कुछ कही हो चाहे ना कही हो, अर तन्नै मेरी के बेइज्जती करी सै बाहर? दो बै सीधे मंगवा के, अर तन्नै मेरे ऊपर इतना एहसान कर दिया। बेसां, तू इब अपणा पीलिया तो मंगवा लिए। कितै गाम में शकल दिखाण के ना छोड़ा हमने। पीलिया ते मेरा आवेगा, और के तेरे भाई ढेड दे के जांगे। अच्छा, पीलिया होगा तेरा, तेरे तै इब सीधे कोथली भी बंद हो रे सैं। मेरे तो 16 ए साल पाछे होए थे, तेरे तो 7 साल में हो लिए। ए तू घणी ना बोलै ना, तेरा मुंह तोड़ दूंगी मैं। मुंह तोड़ेगी तू? एक बार हाथ तै ठा के देख, मेरी भाभी के ना चोटले नै पाड़ ल्यूं तै। अरे, मैं तो इन्नै लक्ष्मी सरस्वती मान्या करता, आज ये दोनों चुड़ैल का रूप क्यूकर ले री सै? हैं? अपणी औकात में रह ले, तेरा खसम के कमावै सै? जो कमाई आवै मेरे घर तै आवै सै, समझ गई? फेर इतना बड्डा शान करेगी, हैं? खसम तेरा एकली का सै? पाछे तै लेके आई थी के? मेरा भी तो किमे लागता होगा। तेरा भी किमे लागता होगा तो ले ले ना कमाई, दिखा, ले ले कमाई। तेरा खसम नौकरी करे सै ना, तो मेरा खेती करे सै, समझ गई? वो भी घाट ना सै, जिस दिन खेती छोड़ देगा ना, उस दिन थारे भी पांख पाट जाएंगे। हाँ। क्यां में पांख पाट जाएंगे? तेरा ए खसम कमावै सै, वो एकला ए खेती करण जाणै सै। तेरे पै चा का कप तो बनाया नी जाता, तू धंधा करेगी पाछे, हैं? जा अपना काम कर ले। आई सै चाल के। काम ना करूं मैं, काम की तै न्यूए बाट देखेगी मेरी प्यारी। मेरी प्यारी, 2 महीने डट जा, फिर तू आप करेगी आगा आगा, ठीक सै? इब तो तू मन्नै घणी मुंह ला ली। तन्नै मैं मुंह ला ली? मन्नै ही सिर पे बैठा ली तू। तू किसकी बकाइया में बोल रही सै, मेरे न्यू समझ में ना आती। मैं किसे की बकाइया में ना बोल रही, बकाइया में तो तू बोल रही सै। ठीक, तन्नै यूपी आली ती के कही, अक तेरे भाई सीधे कोथली दे के जां सै? अर तन्नै यूपी आली ती के कही, अक मेरे बाबू नै एक बेड दिया था, वो भी टूट्या पड़ा सै। ओहो, या तो यूपी आली म्हारे घर का दोनों तरियां नाश कर रही सै। आड़ै बहुआं नै भिड़ावै, उड़ै छोरा बहका रख्या। मन्नै यूपी आली ती कुछ ना कही, तन्नै ही कही सै जो कही सै। बुलाऊं यूपी आली नै? बुला ले। आप बेरा पड़ जाएगा तन्नै। हाँ, बुला ले। ए बेटी, क्यां ताई लड़न लाग रही हो तुम दोनों बाहण, हैं? इससे तो बूझ ले बाबू। मेरे ते के बूझ ले बाबू, या ए बतावैगी तन्नै, या ए चौधरण बन रही सै आजकल। ए भगवान, ए कोई सी किमे बतावेगी भी? बाबू, उ यूपी आली के कान भरे थी मेरे खिलाफ, बता वा मेरा के कर लेगी? बाबू, मन्नै ना भरे किसे के कान, उस आगे तै इसने मेरी चुगली लाई सै। ए बेटी, ए ना त तन्नै उसके कान भरे, ना इन्नै तेरे कान भरे। ए सारा का सारा नाश वा यूपी आली कर रही सै मेरे घर का। दोनों बड़ नाश करण लाग रही। तमनै दोनों बाहणां नै लड़ावे सै अर उड़ै वो कलसंडा ऊके धोरै पड़्या रहे सै। पीट तै ल्याया सूं इब। अच्छा। और? बेटी, देख, तम इतने दिन तक कट्ठी रहो थी, कदे थारे बाहणां में कदे तू मैं हुई? नहीं हुई ना? या क्यों हुई? क्योंकि तीसरा आदमी घर में आके बड़ गया अर उसकी उस आगे कह दी, अर उसकी उस आगे कह दी, हैं? अर बेटा, जो दूसरे की मानेगा ना, वो अपने घर का नाश करेगा। होगा उसके घर का नाश सौ के सौ। बाबू ठीक कहवै है, हम तो गलत लड़े। बाबू, बहुत बड़ी गलती होगी म्हारे पै तै। बेबे, मन्नै माफ कर दिए, घणी बोलगी मैं तेरे तै। तू भी मन्नै माफ कर दिए। गलती सारी हाण छोट्यां पै ना होती, बड्ड्यां पै भी हो जा सै। ए बेटी, देख, या गलती तै सुधरगी, बस इब आगे यो ध्यान राखियो, बाहर का कोई कोई सी के बारे में किमे कह, तो उस तै न्यू कह दिए कि भाई चाल मुंह पे करवा, बस आगले के पाँव उड़ै पाट जाएंगे। ठीक है सै बाबू। हमनै माफ कर दे बाबू, आज पाछै शिकायत का कोई मौका नहीं देंगे। कोई बात ना बेटी, बालकां तै गलती हो जाया करे। अर रही बात, इब तै घर की बात घर में सै, अर बेइज्जती तै जब होए, जब थारे चुंडे पाटे अर बात बाहर जाए, हैं? अर एक काम करिए छोरी, वो कलसंडा आ जा ना, उसकी खाल नै तार ले गेर के, समझ गई? हाँ, देख वो आ गया, वो आया, उरे नै आ जा तू। आइयो रहा, इन्नै कूट तै ल्याया सूं उड़ै तै। तन्नै शर्म नहीं आती? मन्नै भी माफ कर दो, मैं या गलती फेर नहीं करूंगा बाबू। फेर नहीं करूंगा? फेर करेगा, तेरी खाल नै तार दूंगा मैं, समझ गया? नहीं करूं बाबू कती। नहीं करूं बाबू कती। एक कोई बात ना बेटा, गलती हो जाया करे, कर दो माफ। आगे तै ध्यान राखिए। ध्यान, ठीक सै? राखूंगा। हाँ। अर तम भी सुन ल्यो भाई, देख, दूसरे की सीख पै अपणे घर का नाश नहीं करया करें, समझ गए? अर यो भाई म्हारा चैनल है, इसने आरजे देसी फिल्म के सारे दर्शकों को स्वीटी मलिक अर मधु मलिक, म्हारी दोनों बाहणां की राम राम। चैनल नै लाइक कर दो, शेयर कर दो अर हाँ, सब्सक्राइब जरूर कर दियो, ताकि म्हारी जो आण आली वीडियो है, उनकी अपडेशन आपनै टाइम तै मिलती रहवै। जय हरियाणा, जय हरियाणवी।